बने हो तुम, तुम्हें दर्द नहीं होता? जो मर्द होता है उसे दर्द नहीं होता। अच्छा। जय जोहार संगवारी, स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन में। अउ हर बार की तरह संगवारी हो, आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के फिर से मैं नवा वीडियो लेकर आ गए हूँ। संगवारी हो, ये भाग दौड़ भरे जिंदगी में हंसना बहुत जरूरी है संगवारी हो। ओकरे बर मैं आप मन बर एक से एक मनोरंजन और हंसी ठिठोली के नवा वीडियो लेकर आत रहथों। और संगवारी हो, अगर आप मन हंसू नहीं त जिंदगी ह बहुत तनाव भरे हो जाही। त मैं आप मन से निवेदन करत हूँ कि अभी के अभी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, काबर कि आगे बहुत धमाका धमाका वीडियो आप मन ला इस चैनल में देखे बर मिलही। और आज के वीडियो में संगवारी हो, मैं आप मन बर अजीबो गरीब नमूना और छत्तीसगढ़ के कुछ बेहतरीन नमूना मन ला लेकर आप मन के सामने हाजिर हों। त संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए ये हंसी की दुनिया में हमन ला चला जाए। अब ये वीडियो में संगवारी हो, एक ठो दीदी हा ये गुब्बारा ला अपन पैर में दबा कर फोड़े के कोशिश करिस, लेकिन संगवारी हो, गुब्बारा तो नहीं फूटिस, लेकिन ये हमर दीदी के संग में एक ठी कांड होगे। और ये वीडियो में आप मन संगवारी हो देख सकत हो। ओ तेरी बहन की लग गई। और ये वीडियो में संगवारी हो, यहाँ पर एक ठी हमर बड़े भाई हा ये ड्रम ला बजात रहिस, लेकिन यहाँ पे संगवारी हो, सही ड्रम के बाजू मा एक ठी फेक ड्रम ला कोई बदमाश हा रख दे रहिस। ओकर बाद संगवारी हो, ये भाई साहब के हालत हा तो कुछ इसने होगिस और सही ड्रम ला बजात बजात जैसे ये फेक ड्रम के पास में पहुंचिस, त एकर संग कांड होगिस। वैसे तो संगवारी हो, ये बिलई मन भारी चालाक किस्म के होथे और ये बिलई मन बहुत ज्यादा हिम्मत वाला भी होथे संगवारी हो। लेकिन संगवारी हो, जो वीडियो मैं अब आप मन ला दिखाए वाला हूँ, ओमा तो ये बिल्ली हा पूरा बिल्ली प्रजाति के नाक ला कटा दिस। देखा संगवारी हो, कैसे ये बिल्ली हा टीवी ला देख कर डर गिस और वहाँ से भाग के सभी बिल्ली मन के नाक ला कटा दिस। और यहाँ पर संगवारी हो, एक ठो दीदी हा बिना देखे बास्केटबॉल ला पीछू कती फेंक दिस, अउ ये बास्केटबॉल हा नेट में चली जाही सोचिस, लेकिन यहाँ पर ये वीडियो में संगवारी हो, दीदी के चाल हा तो उल्टा पड़ गिस और देखा का हो गिस। अरे मोर संग तो कांड हो गिस, अब इसने मैं कभी नहीं करूँ। और ये वीडियो में संगवारी हो, ये बाबू दाऊ ला कोई कबाब बोल के कोई आने चीज ला खिला दिस। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। और संगवारी हो, आप मन स्पाइडरमैन तो बहुत सारा देखे हो, और जो स्पाइडरमैन आप मन ला मैं दिखाए वाला हूँ, ऐसे तो आप मन कभू नहीं देखे हो संगवारी हो। और संगवारी हो, कुकुर मन अतना ज्यादा वफादार होथे कि अपन मालिक के हर समय मदद करे बर तैयार रथे। और ये वीडियो में देख सकत हो संगवारी हो कि यहाँ पर मालिक हा गाड़ी ला धक्का लगात रहिस, त ओकर मदद करे बर ये कुकुर घलाक मन आ गिन और जोर से ताकत लगा के गाड़ी ला आगू बढ़ाए के कोशिश ला करत हावे। और ये वीडियो में संगवारी हो, ये पिद्दी से कुकुर ला लेके मालिक मन एक ठी खेल करे के बारे में सोचिन। और ये खेल में ये मालिक मन ऐसे सोचिन कि ये कुकुर हा ज्यादा प्यार कोन ला करथे, मालिक ला कि मालकिन ला। दोनों मालकिन और मालिक मन अलग-अलग साइड में भागे लगिन और ये जाने के कोशिश करिन कि ये कुकुर हा सबले ज्यादा कोन ला प्यार करथे। ओकर बाद तो कुकुर के दिमाग में कुछ समझ में नहीं आइस। ओकर बाद कुकुर हा देखा काय करत हावे। अरे जाऊं तो कहाँ जाऊं? ओकर बाद ये बड़े दाऊ के स्टाइल ला देख लेवा। यह इंस्टाग्राम हीरो बने बर चले रहिस, लेकिन वही समय एक ठी चिरपांजी हा आ गिस अउ एकर कोट ला लूट लिस और अपन इंस्टाग्राम हीरो बने के शुरू कर दिस। ओकर बाद मैं बात करहां संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के, जे मन कतना भी डोकरा डोकरी हो जाए, लेकिन अपन मजाकियापन ला कभू नहीं भुलावे संगवारी हो। अउ छत्तीसगढ़ के आदमी मन अपन लइकापन मजाकियापन ला कभू नहीं छोड़े संगवारी हो। अउ एमन ला देख के संगवारी हो कभी कभी भारी ज्यादा हंसी आ जाथे। जैसे कि ये वीडियो में संगवारी हो, ये डोकरी दाई हा आज के लइका मन ला खुश रहे के तरीका ला बतात हवे, जेला ये डोकरी दाई हा शायरी के माध्यम से कहत हवे, जेला आप मन भी सुन लेवा संगवारी हो। जिंदगी में खुश रहना मेरा भाई, तो दारू तो पीना पड़ेगी मेरी जान, बूढ़ी कह रही। अउ यहाँ पर संगवारी हो, ये डोकरी दाई हा राम राम कहे के समय में दारू के नाम ला जपत हवे। अउ ये उम्र में संगवारी हो, ये डोकरी दाई हा दारू दारू कहत हवे, जाम जाम कहत हवे। अउ ये हा थोकुन पी लिही, तब मैं पक्का कहत हों संगवारी हो कि ये हा अपन ऊपर जाए के टिकट ला कटा डारही। अउ मैं तो ये डोकरी दाई ला कहां कि आराम से डोकरी दाई, तोर अभी नाती वाती खिलाए के उम्र हवे, दारू वारू के चक्कर में झन पड़ बड़े दाई। दारू नहीं रे बाबा, दवाई है। अउ संगवारी हो, जैसे जैसे हमर डोकरा बाबा मन के उमर ह बढ़थे, त ओमन के गुस्सा भी बढ़त जाथे संगवारी हो। अउ मैं जम्मो संगवारी मन ला इसे कहत हों कि जानबूझ के कभी भी डोकरा बाबा मन ला झन लागिहा, नहीं त आप मन के साथ में इसने कांड होही। ये ठेला मारिस हे, मैं एक मझनिया जब रहेंव घर में, तब इन दोनों झन, ये जो हमर दूरा के ऊपर तोरे क्यों नंग रही, तो ये का कहथे, मैं सूते रहेंव कहथे। ओकर बाद संगवारी हो, वीडियो देखे के बाद हमन एक ही मुद्दा में आथन। अउ यहाँ पर ये वीडियो में संगवारी हो, ये बबा के कहिना हे कि जब मझनिया यह सोत रही, तब कोई बाबू लइका मन एला ढेला मार के भाग गिन। अउ यहाँ पर जो ढेला मारे वाले बाबू लइका मन ला कहां कि बाबू लइका मन, तुमन डोकरा बाबा करा झन लगा, जावा रे टूरा हो, स्कूल में जाके पढ़ा। अउ यहाँ पर ये डोकरा बाबा के दिमाग ला देखा, जो ढेला में बबा ला मारे रहिन, ओला सबूत के तौर पे ये बबा हा धर के यहाँ पर आगे हावे। जैसे कि यहाँ पर ये ढेला हा कहत हावे कि ये बाबू लइका मन मोला धर के डोकरा बाबा तोला मारे रहिन। भारी दिमाग लगाए के कोशिश करत हे यहाँ पर डोकरा बाबा हा। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? अउ कभी कभी संगवारी हो, जानवर मन भी हमन आदमी करा मजाक करे के कोशिश करथे, जैसे कि ये वीडियो में देखा संगवारी हो। और जिसको मतदाता सूची में जिस किसान को मतदाता सूची में नाम जुड़वाना या कटवाना है, वो अउ ये वीडियो ला देखे के बाद संगवारी हो, मोला तो भारी ज्यादा हंसी आइस। अउ ये वीडियो ला देख के संगवारी हो, ऐसे लागत हे कि कुकुर हा कहत हावे कि महू ला मतदाता सूची में मोर नाम ला जुड़वाना हावे। ओकरे बर तो संगवारी हो, कुकुर हा यहाँ पर हुकारू ला देत हावे अउ कोटवार भैया करा कहत हावे कि मोरो नाम ला जोड़ दे। ना तो गेम बजाना पड़ेगा। अउ संगवारी हो, अगर कमाल दिखाना है त ये ला बने से सीखना चाहिए, अउ नहीं सीखे संगवारी हो त आप मन संग इसने कांड हो जाही, जो आप मन ये वीडियो में देख सकत हो संगवारी। अउ धन्य भाग हे बाबू लइका के, जो हा यहाँ पर कम पिए रही। अगर यह ज्यादा पी लेतिस, त मुड़ी के बार धड़ाम से गिरतिस अउ एकर जम्मो दांत हा टूट जातिस। अउ यहाँ पर ये बाबू दाऊ हा खतरों के खिलाड़ी बने के सोचत रही, लेकिन बांच गिस ए हा, नहीं तो बिना दांत के जिंदगी भर एला घूमे पर पड़े रहतिस। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अउ संगवारी हो, हमर डोकरा बाबा मन भी बड़ा खतरनाक होथे। अउ ये डोकरा बाबा मन संगवारी हो भारी चालू होथे, घर म रथे त कथे कि हमर गोड़ हाथ हा पिरात हावे, लेकिन बाहर जाथे त बिल्कुल संगवारी हो एमन चंगा हो जाथे। अउ उसने संगवारी हो, यहाँ पर ये वीडियो में ये बाबा के नाचा ला देख लेवा। घर में कहत रहिस कि मोर गोड़ हाथ पिरात हे, लेकिन जैसे यह बाहर निकलिस अउ ये नाचा ला देख के देखा का खतरनाक नाचा हमर डोकरा बाबा हा दिखात हवे। अउ देखा संगवारी हो, बाबा के पूरा दांत ह झर गे हे अउ 70 साल के उम्र ला पार कर दे हे, ओकर बाद भी बाबा के पुर्जा पुर्जा ह काम करत हावे यहाँ पर। अब ये डोकरा बाबा के नाचा ला देख लेव संगवारी हो, ये जवानी में कतना बदमाश होही। अउ ये बाबा हा ऊपर जाए जाए के समय में देखा काय कहत हावे। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करथों ये वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू। काय बा इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हूँ कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।